ब्रेकिंग न्यूज धलाई जिले के डोलूबाड़ी इलाके में एक बड़ा सड़क हादसा सामने आया है। आज दोपहर करीब 11 बजे असम आगरतला राष्ट्रीय राजमार्ग संख्या 8 पर आगरतला की ओर जा रहा हाथरों से लदा ट्रक अनियंत्रित होकर सड़क किनारे स्थित एक दुकान के ऊपर पलट गया। हादसे के बाद ट्रक चालक रहीम उद्दीन वाहन के अंदर बुरी तरह फंस गया। घटना को देखते ही स्थानीय युवक मौके पर पहुंचे और राहत एवं बचाव कार्य शुरू कर दिया। सूचना मिलते ही अग्निशमन विभाग की टीम भी घटनास्थल पर पहुंच गई। शुरुआती प्रयासों के बावजूद चालक को बाहर निकालना संभव नहीं हो पाया। इसके बाद भारी मशीनों की आवश्यकता महसूस हुई। जिला प्रशासन को सूचना दिए जाने के बाद ड्रेजर मशीनें मौके पर पहुंची और काफी मशक्कत के बाद पलटे हुए ट्रक को सीधा किया गया। इस दौरान स्वास्थ्य विभाग की टीम ने ट्रक के अंदर फंसे चालक को प्राथमिक उपचार प्रदान किया। बाद में कटर मशीन की मदद से वाहन का एक हिस्सा काटकर लगभग 1.5 घंटे लंबे रेस्क्यू ऑपरेशन के बाद चालक रहीमुद्दीन को सुरक्षित बाहर निकाल लिया गया। हादसे के कारण राष्ट्रीय राजमार्ग पर लंबा जाम लग गया। वहीं स्थानीयों ने आरोप लगाया कि ट्रैफिक विभाग और संबंधित प्रशासनिक अधिकारियों के मौके पर पहुंचने में काफी देरी हुई। हालांकि स्थानीय युवाओं और अग्निशमन विभाग के कर्मियों की तत्परता और साहसिक प्रयासों की क्षेत्र भर में सराहना की जा रही है। জায়গাতে হাইওয়ের মধ্যেই একটা বড় টিপার গাড়ি সেলফ অ্যাক্সিডেন্ট করে পাল্টি খায় পড়ে যায়। তো ড্রাইভার অনেকক্ষণ ধরে চাপা পড়া অবস্থায় ছিল। ফায়ার সার্ভিস আমাদের যে ডিজাস্টার ম্যানেজমেন্টের টিম, ডিজাস্টার ম্যানেজমেন্টের ওসিও আছেন, হ্যাঁ, আমরা পুলিশ, পিএসআর এবং আমাদের যে ডিজাস্টার ম্যানেজমেন্টের টিম ফায়ার সার্ভিস সহকারে আমরা উদ্ধার করে সেফলি এখন আমরা ধলাই ডিস্ট্রিক্ট হসপিটালে পৌঁছে দিই। ড্রাইভারের অবস্থা কীরকম আছে এখন ডাক্তার তো বলছে স্টেবল, আমরা ডাক্তারকেও আনিয়েছি। বিপি বা যা যা চেক করার পরে তারপরে সুস্থ হয়ে যাবে, আমরা বের করে পাঠিয়ে। বিষয়টা হলো আমরা শুনতে পারলাম যে একটা টিপার গাড়ি লোড করা জামুদা আগরতলা উদ্দেশ্যে যাচ্ছিল। তো এখানে জলবাড়ি রাস্তার মুখে অ্যাক্সিডেন্টের কবলে পড়ে এবং ড্রাইভার আত্ম অবস্থায় ছিল। ঘটনাটা প্রায় 12:30টার দিকে হয়েছে। এখন ওনাকে উদ্ধার করে কোলাই ডিস্ট্রিক্টে নিয়ে যাওয়া। স্যার 1 ঘন্টা প্রায় আটকে ছিল। ডিজাস্টার ম্যানেজমেন্টের টিম কি 1 ঘন্টা করেছে? তো আমরা চেষ্টা করেছি, প্রায় 5টায় এসেছিল, কাজ করেছে এবং টিম তার মেশিনপত্র নিয়ে গাড়িটাকে এই লোহালাখর যা ছিল কেটে তারপরে দাঁড় করতে হবে। বিষয়টা খুব কমপ্লিকেটেড ছিল, যাক তবে অল্পতে রক্ষা পাওয়া গেল।